देखा है पहली बार, डाकण की आंखों में प्यार। यान काई कर री छे? हाथ छुड़ा ली। हाँ? जा बेवफा जा, हमें तुम्हें प्यार नहीं करना। अरे यान काई कर री छे बे? नई नई सिम छे, टावर पकड़ती की पकड़े ली। इलाज हो जालो। इलाज तो हो जावलो। हाँ। पण काई सामान सामग्री भी ले आईजे, कनी यान पत्तियां की माकी ने मुंडो तड़काती आईजे। बाबा डाका, एक गणपत जी रे समझदार लोग बाग बोले, भाई आपणो भेरूजी चमत्कार छे, बीके काई कोनी चाहिजे, गसकल्या भेरू के तो केवल पान पतासा चाहिजे। पान पतासा में ना हो भाई। अरे राम, घणा का इलाज कर दियो पान पतासा में तो। मैं बताऊं जो सामग्री लिख। लखवा। पेन तो ले रा बठी स्यूं। पेन तो दे दीजी, कोई कोई को ले ल्यो। कोई कोई ललन रा बेटा तरे। थाने छोरियां ने कुण पेन बात इनकार करे छे? कोई न करे के? हाँ। यो ल्यो। ले ले, संभालिए पेन, संभालिए। पूरो थारी पेन ही गजब जरे, रेनॉल्ड कंपनी ने फेल कर रियो छे। जाण्यो पछाण्यो छे पेन। लिख, लीलो तोतो, नागर मोतो और बांझड़ी को पोतो। बाबा, बांझड़ी को पोतो कठा सूं लेऊंगी? यो बांदरवाड़ा का बस स्टैंड पर मिलो तो। काई करतो? पान खातो। ले आऊंली बाबा, ले आऊंगी, इलाज करवाणो होलो तो। और रोळीर मोळीर साथ में दसिये कोळी। कोळी कठे मिलेगा? ये भीलवाड़ा मिलेला। काई करता? बैंड में फूंका देता। और काई चाहिए? और एक ल्याजे ग्याबण बींडो। ग्याबण बींडा को काई करेगो? ई छोरी को ऊपर 21 बार वार अमरियो कर फांकांला। अच्छा, और काई चाहिए बाबा? और पाव भर ल्याजे माछरा का गीड़। बीको काई कर लो? बळबो आग लागे लो। बरिया के। और काई चाहिए? और 65 गंडका का गोंत की भी जरूरत पड़ेली। बाबा, म्हे छोरी चाप रिया, इको काई कर लो फेर तू? ये बेटा जो जात रे ने सपाड़ो कर दियूं लाने। पण मैं लुगाई की जात, 65 गंडका ने कड़े अरती। अरे थे दोनी मतलब 65 गंडक भी भेळा कोनी कर सकोगी। कठे करांला? अगर ये टेम थे हाईवे पर जार खड़ी हो जाओ ने। हाँ। 65 गंडका की बात करे छे। हाँ। 500 गंडक तो देखता देखता ही एक्सीडेंट करा लिए। ठीक बाबा, ल्याऊंली, और काई चाहिए? और एक ल्याजे बाहर, एक ल्याजे बो। बो काई? डाडी आलो। डाडी आलो भी मारा बादशाह स्यूं न चलो काम। अरे बी डोकरा ने बुलार काई गोडला का पांखला ढीला करावली काई? तो? बो रे बो यान न समझी। तू भी कोनी समझी की है? न समझी। बो यान कद्यां कद्यां बीकी इच्छा हो जावे, द्यां बाड़ पर मुंडो लटकार बबकारी कार बोलो जने। कस्यान? हैं? अच्छा। बकरो। बोको बोई। भेरूजी के बकरो चढ़े जकी। थारी तरफ से गोडलो चढ़ाओ तो चोखो और तड़के भले ही किरायो बनाओ तो चोखो। और काई चाहिए? और एक ल्याजे बा लांबी नाड़ की। काई? बोतल। केरोसिन की। रे केरोसिन की ल्यार काई गोडला को काळजो बाळोली काई? पेट्रोल की मंगवा दूं? बारे आन सुवारे पहली मीठा मीठा पेग चालबो करे। हाँ। जरबा की साइयां तैयार होबो करे। हाँ। गुटक दो गुटक पेट में जाता ही ओंदरो भी पाडो दीखबा लाग जावे। अच्छा। बड़का पान बड़ा बड़ बोले रे, दारू पीबा स्यूं रंड में खजान। समझ गई। ऐसे काई करती है, थोड़ी नमकीन तो मंगा दे। हाँ? नमकीन न मंगाओ तो कुरकुरा की थैली मंगा दे। समझ गई, समझ गई बाबा, दारू। हट! What nonsense, idiot! काई हो? स्थान माले ऐसी सुगली चीजों का नाम लेती है। अरे बाबा, गोडलो तो पिए छे। बेटा, पीबा को दोष कोने। तो? इयां की चीजां को, सुगली चीजां को नाम न लेणो चाहिए। अच्छा, भले पी लियो। हो। ठीक बाबा, लेकिन इलाज पक्को कर लो। इलाज तो पक्को हो जावलो, पण गाबा बजाबा वाला लखणा का ल्याजे। कुण कुण ने ल्याऊं? एक तो ल्याजे मंगल सिंह जी ने। हाँ। एक ल्याजे बी नीलू बाई ने। हाँ। और नाचबा पर ल्यावे तो गोरी नागोरी। हाँ। और माना गोजरी ने ल्याजा बाई, देखता ही बोरिया तो यान खड़िया का झटका में ही आ जावलो। अच्छा? हाँ। ठीक बाबा, आणा देगा। चक्कर काई पड़ियो? भेरूजी कठी गियो? अरे गोडलो भाग गयो काई कठी? उठी बैठो दिखे छे गोडलो तो माला वाला फेर। अच्छा, अच्छा, अच्छा। वो कह दियो इशारा स्यूं। ओ, भेरूजी को गोडलो तो बठे बैठो छे। अजी काई चक्कर पड़ियो? अरे चक्कर यान पड़ गयो। हाँ। बाव आता आता एटे कोई माकी समाज को काम चाल रियो छो। अच्छा, तो काई थी समाज में काई थी? बाई, मैं छूं जात को, समाज को, भीलां के। हाँ। अब म्हाके टंटो यो पसर्यो छे, कोई छोरो छे जे कोई लुगावलावड़ी लेर भाग आयो। तो थे समाज का काई सरपंच छो काई? मने समाज का सरपंच बणा मेल्या छे अर म्हाके मामलो चाल रियो छे झगड़ा को। हाँ। आगला मांगे छे 20,000, म्हे दे रिया छां 30,000, तो भी मामलो कोनी सुलझ रियो। तो एक काम करो नी थे। अर ये सारा अठे ही बैठा छे समाज का भी। अच्छा, थाकी समाज का? म्हाकी समाज का बैठा छे अठे। थाको फैसलो कोनी हो रियो? कोनी हो रियो। तो ये एक काम करो थे। काई? 20 तो वाने दे दियो और 10 अठी मेल दियो। अब बाई, या तो देखां, सोच र बताऊंला। अरे पण मैं एक बात बताइयो, भेरू जी आतो आतो क्यां ने भाग गयो बठे? अरे भेरू जी कठे ऊं आवलो रे? क्यों? सुगली कम से कम पकड़ तो लेती। काई ने? सेल ने और तो काई ने। अरे म्हारा राम, ईने पकड़बा पे के रियो काई तू? तने मालूम कोनी की रे? ईको काई कर रियो तू? रे गोरलो साल बाट कर रियो छो। अरे पकड़िया कोनी कोई भी। कुण पकड़ो छो? अरे छोरी, मैं तो भूल गई जो भूल गई, तू तो पकड़ती। अरे तू तो रोजीना टेमा टेम पकड़े छी, या नुई नुई छोरी कठे ऊं पकड़े छी? पकड़बो सीख जा, सीख जाली बाबा, सीख जाली। आजा बाबा, अपने ली गलती। नाव नाव भर्यो के थारा बाप को गुलाम लाग रियो छे काई? आ जाओ नी यार, आजा। What is this modelling जमाना यार, भेरिया को यार बोलती है। अरे बाबा, आजा। सुणे। हाँ, क्यां ने आवलो? अगर ये गांव का ने मालूम कोनी भाई, आपणा ई सीमा के मायने कोई घिसकल्या भेरू को स्थान प्रगट्यो छे। हाँ। बाकायदा अब आवलो। हाँ। और साल बाट कर बताऊंला। हाँ। और अगर सेल कढे, हाँ। सेल ने आर को पार निकालूंला और कढे खून का छांटा भी दिख्या होय। जी हाँ। तो स्थान ने झूठो ही मान लीजिए। काई हो? चेक कर देंगा सेल बारे निकलियो, कोनी निकलियो। काई ने? सेल नहीं है। चेक तो कर ली बाबा, कोनी आयो, पाछो तो कोनी उलझियो? काई चक्कर पड़ गयो यो, और दिना तो धड़ाधड़ी बाणे निकल जाओ छो। अरे आज काई चक्कर पड़ियो कठे? खीर पूड़ी खा गयो होलो। गोरलो खीर को तो नाम ही न लियो। पूड़ियां भी न खायो। तो फिर काई चक्कर पड़ियो थारे, उलझियो कठे? काई चोल, काई चक्कर पड़ रियो जो, वो चक्कर यो पड़ गयो। हाँ। मंगल सिंह जी छे ना। हाँ। ज्यांके घरे गोरलो टक्कर दे लियो। रोटी के? हाँ। तो फिर दम लगा? दम लगा। दाल में। या बात तो पहली कहती नी तू, छो जो जोश तो पहली निकाल दियो गोरलो। नहीं, नहीं बाबा, हम नई एनर्जी पैदा कर। हाँ जी, काई हो? चेक कर, चेक कर, देखां बारे निकलियो, कोनी निकलियो। काई? हेलो। शो, शो, चेक कर देखां, चेक कर। डाट, डाट। हेलो। Show, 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 show. देख ले कठे गोरला के खून का छांटा भी दिख रिया जकी। अरे बाबा, धोखाणे काई निकले है पाछे? बेटा, ये तो रामदेव का मेला की डिस्काउंट छूट आ री छे। थारे उलझ्यो कोनी की? बेटा, पेली JCB हूँ रस्तो चौड़ो करवा मेल्या छां। अरे तने डर न लाग रियो? हाँ? बाबा, अतरा बड़ा ने कियां घाल्यो, म्हाने तो डर। अरे अगर यां डरपां तो म्हाको खान काम चाले र, म्हाके तो रोजीना ही घाला मेला को काम दे दे। बाबा मान गई, इने पाछो काढ़ चमत्कार ने, नमस्कार छे। तू भी बता सके छे कि इश्यू आइटम? या कठे ऊं बतावली बाबा, अणजाण को काम ही कोनी तो। तो बाबा, अब तो रिंगस वालो मसाणे भेरू बणा दे। रिंगस वालो ही? हाँ। पूछ, पूछ, पूछ। हाँ? काई हो? छाती दाब। हाँ? छाती दाब। अरे छाती आगे हो जाए के पाछे रे। गोरला की छाती दाब। ओ काई चक्कर पड़ियो? जे टाइम गोरला का डील में छाय आई। आई। अर आती तने काई की रे भाई, पूछ, पूछ, पूछ। हाँ। तू काई स्यूं पूछी रे? मैं देखी भाई, तू कियो बेटा पूछ, पूछ, अणजाण छोरियां तो जी मैं घाघरा की लावण स्यूं पूछ दी। घाघरा की लावण स्यूं पूछ दी। हाँ? अरे बार थारो काई बिगड़तो रे, थे लुगाई की जात बाच जाती। हाँ। उठार गोरलो मर जातो, इका आंतड़ा पाट जातो। हाँ। तो थे तो मरवार ऊभी रह सके जी ने। कुण ने? गोड़ला ने। अरे बाबा, अब नेली गलती हो जाए छे, अणजाण छोरियां को काई ध्यान भाई, काई बेके रियो छे। अरे थे ना धोर भी आओ छो, कन आखत नी आनी पड़ी रियो छो, खा खा बाटियां रे। नहीं, नहीं बाबा, नाई जी। हाँ? हाँ, नाई जी। नाई जी। हाँ। थांका ये कपड़ा ने धोए के महीना हो गया रे, नोरता ही आबाळा छे। 5-5 महीना है गया बाबा। 5-5 महीना है गया। जदे ही तो थारा घाघरा मूं अशी बास आ री छे। हाँ। जाणे कोई केरियां को अचार गाळ दे। हाँ। अरे ढक्कन खोलतां ही फेर बफारो ही बफारो। अच्छा, अब नेली गलती। अब नवली। बाबा मसाणी होणा। तो अब आवली छाया। हाँ। और थारी डील में लील ने। हाँ। ई गांव के बाणे निकालूंला और बांदरवाड़ा में जा घुसाऊंला।